अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध अजरक न्यूज़ ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। तव्हां सां मदद जी मां ख़बर शेयर कंदा हलूं। मदद जी ऐं आसपास जे इलाइक़नि में रौलू कोतनि जो आज़ार वधी वियो। रौलो कोतनि 7 ॼणनि खे ॾाढ़े विधो। यूसी गायजा जे ॻोठ गायजा में गुलाम यासीन ऐं नदीम वलद सैफुल कलोड़ो खे ॾाढ़े विधो। ज़ख़्मी हालत में मदद जी अस्पताल पहुचायो वई, जिते वैक्सीन पिणु ॾिनी वई। जॾहिं त ॻोठ तराई में रौलू कोतनि शकील अहमद, कोट शांगुर आहूजा में औशाक वलद बदरुद्दीन राहूजो ऐं मदद जे नाका मोहल्ला में हफ़ीज़ वलद असगर अली मीरबाल खे पिणु रौलू कोतनि ॾाढ़े विधो। ओॾा ॻोठ हाजी आजम में मुस्कान धीअ मुख़्तार अली खे पिणु ॾाढ़े विधो। ज़ख़्मियुनि खे मदद जी अस्पताल में वैक्सीन पिणु ॾिनी वई। रौलू कोतनि जे ॼाणण सबबि अक्सर इलाइक़नि में ॻोठनि ॿारनि खे घरनि ताईं महदूद करे छॾियो, जॾहिं त ख़ौफ़ हिरास पिणु शाइल आहे। उन मौक़े ते मदद जी अस्पताल इंतिज़ामिया मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त डिस्पेंसरी अस्पताल गायजा में कोतनि जी चक जी वैक्सीन अणलभ आहे। असांखे हिन वैक्सीन नथा ॾेई सघूं। मदद जी टाउन में केतिरा ई कोतनि जा केस अचनि था, जंहिं करे ॿाहिरिनि इलाइक़नि वारनि खे वैक्सीन न ॾिनी वेंदी। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।